बापे के पटक के दांत टूट कहाँ से लोग के इज्जत बढ़ू वो अपना बाप खाती दांत तुरवा ले आई लोग पटक के तुर देता जे ना रही ना सलाद खोई रीड बढ़ा देता मास्टर वही गणेश जी से कहे के बाद छठ के धुन लागल गौरी के अरे ललनवाई बाबा सुमीरा करी तो गौरी के ललनवाई बाबा सुमीरा करी तो जितेंद्र बाबू सफरी एकांत पैदल बने बाबू भोला सिंह जी चमरहिया हमरा के सैको दल बने अभिनंदन बा और राम कुमार भाई खैनी दुकान परसा में राम कुमार भाई एगो ऐसा कलाकार के सेवक बने जो भी जाता है 500 रुपया खाता है तो आता है अपन अपन चुनौती ले जाकर भर ले जाले ये खैनी न खल वो मांगेला जो हमरो के खिली दे दी हमरो के एक चुनौती दी अपना खातिर ना अपना बाबजी खातिर लेके जाले लेकिन जाइए तो लेके जाइए माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे संत कर सेवा माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे संत कर सेवा बाबू श्री आगम चौहान जी बड़ी सुंदर लयदार कलाकार और हर कलाकार से जे प्रेम करेला आगम जी के तरफ से एकांत पे स्नेह रिधि सीधी के रिधि सीधी के साजनवाए बाबा सुमीरा लाश का लेके बाबा अछती चंदन पाल के बाती हुआ के बाती जरे मुँह
मूसा के बहनवाई बाबा सुमिरा करी मूसा के बहनवाई बाबा सुमिरा करी लास्ट में दुर्गा माई के वंदना बगले में बारी एक बाद दो पार्टी से सुनत रहे हल नचनिया मिस नचनिया कुमारी देवी मिस नचनिया कुमारी देवी एवं हल आजा नचनिया माई के लाश वंदना जन माई के आज घर घर में पूजा होता जे भी माता बहन व्रत रखले बा वो माता बहन के चरण के बार बार प्रणाम करते उठा देख रखे जय हो भैया की जय। आई हमारा ग्राम भुआलपुर बजरंग बली भुअरपुर बजरंग बली कमेटी की तरफ से ये पुरस्कार दिल मानी 1 से 1 रुपया भैया का हम प्रणाम करब हनुमान जी से निवेदन करब उस समिति के बरकरार रहे वही माई के बोला।